क्रांति सेना के जो स्वभाव हे, ये सोझ गोठियाए के, एकदम सोझ सोझ। कोनो मेर लाग लपेट नहीं हे अउ नहीं जरूरत नहीं। रहिस बात, हमन कौन सा शर्त में आंदोलन ला समर्थन देबो? हमन निःशर्त समर्थन देबो। यदि इहाँ के पीड़ित परिवार मन चाहही, ककरो मुड़ में बोझा बने के काम हे तो हमन नहीं करने वाला, न हमन नहीं आवन। यदि ये लगथे कि इहाँ के स्थानीय भाई मन ये लड़ाई लड़ सकथे अउ लड़ाई लड़ के जीते जा सकथे, तो एकर ले बढ़िया बात हमार मन बर, छत्तीसगढ़िया क्रांति सेना बर कुछ नहीं। काबर कि हमन चाहथन कि अपन ताकत से लड़ाई लड़े जाए, ककरो ताकत ला उधारी बिसा के लड़ाई लड़े के मतलब नहीं। लेकिन अइसे लगथे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के आवश्यकता हे अउ लड़ाई ला लड़ना हे, अउ सिर्फ लड़ना नहीं हे, जीतना हे। तो क्रांति सेना पूरा प्लानिंग के साथ में लड़ाई लड़थे। अउ अभी तक छत्तीसगढ़ महतारी के आशीर्वाद से जेन भी लड़ाई छत्तीसगढ़िया क्रांति सेना लड़े हे, ओमा असफल नहीं होए। बसना के मामला शायद आप ला पता नहीं होही, आप पता कर लूहू। बसना में शहीद वीर नारायण सिंह के मूर्ति ला मारवाड़ी मन टोर के कचरा गाड़ी में फेंक दे रहिन हे। 4 महीना ले बपरा एक समाज विशेष के मन ह दौड़िन, आदिवासी समाज के मन, कोई ओकर मन के सुनाई नहीं रहिस। छत्तीसगढ़िया क्रांति सेना वहाँ जाकर हुंकार भरिस। आज 15 फीट के कांस के मूर्ति बसना में सम्मानपूर्वक हमर पुरखा के मूर्ति स्थापित होए, ये हमर मन के जीत हे। ठीक वइसने ये जो, ठीक हे, आदिवासी बेल्ट हे, आदिवासी मन पीड़ित हे, लेकिन हे तो आखिरकार छत्तीसगढ़िया ना। हाँ, छत्तीसगढ़। सही बात। सब छत्तीसगढ़िया। तो हमन हर वो लड़ाई ल लड़थन छत्तीसगढ़िया क्रांति सेना मन, जेन ह छत्तीसगढ़िया के हक अधिकार ल नंगाथे। हमन तुंहर मन तीर पैसा मांगे ल नहीं आवन, हमन ला पैसा दव कि कहे ल नहीं आवन, ना हमन वोट मांगे ल आवन। छत्तीसगढ़िया क्रांति सेना 100% गैर राजनीतिक संगठन हे। काली कुनकुरी विधानसभा में छत्तीसगढ़िया क्रांति सेना से रवि तिवारी ल खड़ा करके ओकर बर वोट मांग लेबो, या हमार रघुनाथ वैष्णव जी ओकर बर वोट मांगे बर आबो, तो बिल्कुल भुला जाव ये बात कि हमन ह कोई आंदोलन करके वो आंदोलन के लाभ ले बर वोट मांगे ल आबो, विधायक अउ सांसद बना के भेजबो। बिल्कुल हमर ये उद्देश्य नहीं हे। हमर एकमात्र उद्देश्य ये भुइयां के जेन अधिकारी हे, ये भुइयां के जेन मालिक हे, ओला ओकर हक मिलय, ओकर अधिकार मिलय। सीधा सीधा बात। अउ एकर बर ये आंदोलन ला कुनकुरी से निकाल करके जिला मुख्यालय में लेगे लगही, अउ एक बड़े प्रदर्शन करे लगही। अउ बड़े प्रदर्शन बर जेन हमर मन के सिद्धांतगत बात हे, एक पैली चाउर अउ 20 ठी रुपया, जतका पीड़ित परिवार हो, ये टेंट माइक पंडाल लाइट के पैसा देवत हो ना, एला 35 दिन ले तुमन झेलत हो ना, ये आंदोलन बर अउ तुही मन सकेला ओला कि 20 रुपया एक परिवार से अउ एक तामी चाउर, ताकि जेन आंदोलनकारी मन आवय, तेकर मन बर खाए के व्यवस्था हो सके अउ लाइट माइक पंखा के व्यवस्था करना हे, ये टेंट पंडाल के व्यवस्था करना हे, कुर्सी के व्यवस्था करना हे, तेन 20 रुपया में करे जाए। अउ जोरदार तरीका से, जइसे कि हमर रवि तिवारी जी, हमर रायगढ़ जिला के संयोजक हे, रवि तिवारी जी बार बार ये बात ला हमेशा क्रांति सेना के प्रदेश बैठक में रखे हे आपके कुनकुरी के मामला ला, अउ काफी दिन से प्रयासरत हे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना एमा एक्शन लय, एक्शन प्लान बनाए अउ ये लड़ाई ला ठीक से लड़े जाए। तो जइसे राठिया जी कहत रहिन हे कि धरना प्रदर्शन कर सकत हन, रोड जाम कर सकत हन, सिर्फ एक दिन लौठी रैली निकाले के जरूरत हे रायगढ़ जिला मुख्यालय में। अउ पूरा प्रदेश भर के जतका हमर सेनानी हे, तेन मन लौठी रैली म आही। ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भूमिका हे। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये आह्वान भी करही कि जतका पीड़ित परिवार के अलावा जेन भी छत्तीसगढ़िया समाज परिवार के हमर रायगढ़ जिला में हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अलावा सर्व आदिवासी महासंघ से लेकर के जतका भी अउ अन्य छत्तीसगढ़िया संगठन हे, जेन मन ह समर्थन दे सकथे, समाज ह समर्थन दे सकथे, ओ समाज तिर जा करके निवेदन करना हे, समर्थन लेना हे, अउ एक तिथि तय करके अउ एला प्रशासन ला चेतावनी देते हुए कि अमुक तारीख तक यदि ये पूरा मांग नहीं हो, माने ये सारा मामला ठीक नहीं होही, तो अमुक तारीख के हमन ह जबर लौठी रैली निकालबो, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बैनर से निकलही। अउ ये सब चीज हमर पीड़ित परिवार ला मंजूर हे। ओकरे सेती मैं रवि भाई से कहे रहे हूँ कि जतका पीड़ित परिवार हे, तेन मन ला सब ला इहाँ सकेलाव। सकेले के बाद जेन ला मैं 10, 12, 15, 25 के आगू बोलत हूँ, वो बात ला पूरा जतका पीड़ित परिवार तेकर आगू बोलना रहिस, ताकि ओकरो मन से ओकर मन के विचार लिए जा सके। ऐसे नहीं कि हमन आएन, नोनी तैयार नहीं बिहाव करे बर, बाबू तैयार नहीं बिहाव करे बर, अउ ढेढ़ा मन हम अटमटाए हन बिहाव करे बर। बात ला समझो। तो पहली अउ देहात में इसने होथे। पहली जेकर, अरे आज के जमाना अब उलट हो गे। नोनी ल बिहाव करे बर नहीं पूछे, बाबू ल बिहाव करे बर नहीं पूछे, बिहाव लगिन धरा का गे, नोनी भाग गे उड़हरिया। बाबू भाग गे उड़हरिया। तो उड़हरिया भागे तेकर ले पहली पूछे नोनी ला, दाई तोर कोनो मेर हावय का लफड़ा, बाबू कोनो मेर हावय का लफड़ा।